हेलो फ्रेंड्स, सब्सक्राइब कीजिए रजा फोटोग्राफी एंड टेक्निकल चैनल को और ज़्यादा से ज़्यादा वीडियो देखिए, शेयर कीजिए एंड कमेंट कीजिए और अपने बेल आइकन को दबा लो सबसे पहले हमारा वीडियो देखने के लिए। चलो भाई, आज बहुत दिन बाद फुलबड़िया हाट में आ रहा हूँ कबूतर का कुछ वीडियो बनाने। দেখি না দেখা না বিক্রি আছে তো এটা বার করো না। ছবি তুলে কেন? ছবি নেটে ছাড়বো নন্দমাতা বাইকে দিয়ে নেটে ছাড়বে। সেই দিনে দিচ্ছিল মাল আছে, মাল আছে কালিন গেল কি দেখেছিলে? মাদার মতো দেখাচ্ছে না মাদি, এটা মাদি ও মান পান ভোগ আবার সব লোক সব অসুবিধা বলো তুমি যা বলে কত দাম রয়েছিস?
I'm going to go to the hospital.